आवेला तो आज बे होली हो, होली खेले के अभी रूबी लागी आओ होली खेले ला तो गुलाल लगावे के होली खेले के तोहरे के ताकत आओ होली खेले के निक नहीं खेलागत आवाज में रहरे सुखवा देवे के बा होली खेले अब हो जन होली खेले के बा आओ। हेलो हाँ बोला का ठीक बा आवे के तार घर तार माई बाबू मारे न लगे हन कोई ना रही न तब आवे के होली खेले जान तो होली खेले खातिर न मन जियाइल बा ठीक न। अब देखियो कोई घर ना रही न धीरे से कॉल करियो हम तिली आ जाए फिर न कोई आई न तो हम लुका जाए तू धीरे से देख के धीरे से हमके भगा दिया ठीक बा न। ठीक बा हम आइम आवत रहर दिन रहो हम तू अहियर रहर दिन रहर में लुकाई रहम जी ठीक बा। देखा हम आ गए नी ठीक कहला चले के होली खेले हाँ, आज में पूरा रहर सुखवा देवे के बा ठीक बा। चल पूरा की पूरा सुखा जी तुम पतई सही कबार कुबार दम जी सब कुछ ऐसे कोने न चुपे रहर जाए के रहर में होली खेले के मैं पतई रहर में मैं सुखावा के रख दे में के मैं रहरे सुखा गई का करे जाके मैं रहरिए हमर सुखा गई बुझाते नहीं खे दिमाग टेंशन हो जाते नहीं दीदी ले बताए जात नहीं का कोइले जाके रहरिए सुखा गई चलो नहीं दीदी ले बताई हो सामान में धराई न चपुत चपुत के फगुआ के दिन पुआ पाकी के ए दीदी का हमनी के रहरिया सुखा गइल न ते जी के का खइली रहरिया सुखा गई हां देख के पूरा पार्टी सुखा गइल पूरा रहर हो जा इतना रहर कमजोर बा रहर कमजोर नहीं खे हमनी के कमजोर वाली तो वो का कहली हो जे कि सुखा गई एगो लइका ले पतियावत रही मल सुखा गइल रहरिया हां अब अच्छा आवे दउन करा के जय द हाय चपोत के धैनी है ना कि फगुया के पुआ पकावल जी ना तेही में बांध के धइल जी मुड़तारे पर अब पुआ के हमरा टेंशन हो गेल टेंशन भाग रू का ना अहन त पूछल जी ना कि का कहलू है रहरिया में कि रहरिया सुखावा देलू अच्छा आवे दी अहन तब ना चले के तली अपन काम ना कइल जी हमने के का करतो भाभी का है बुच्ची कहां गई रही ए जे बहरिया तरह ही रहरिया भी रहरिया भी का करत रही ऐसे खड़ा रही तो खड़ा रहो रुको तारे के बताओ तनी खड़ा रही हां आई छोटकी कहती है कि मैं रहरिया सुखा गए कैसे रहरिया में सुखा गिरू या खड़ा का कइलू है रहरिया तो हम तो कुछ होना के लिए है उतौले हाल बा का कइलू न दो हमार हो सुखी गइल रहरिया हां ये हाल ठीक है गाना गावे लसन ना बाल खहुआइल बटे जब पूछ हिसाबिन कर ले हो हिसाबिन कर ले लू की काहे सुखाइल ना कोई तू का कलू का ना यार के बोलावले रहूं आ कोई के ना बोले रही हो कैसे अब दाल खाई है छोटकी अरे ना हो कहतलू बोला आज इतना तुमको बबरी नवा के मरती जा मैं रहर हमनी के सुखवा के ध देलू अब दाल ना तू खइया पता ही खइया फैसन ननद होली का ये का करतलू अरे ई के है बुची इहे यहाँ के ये रवाई ये का हमार दोनों भाई है जा हां ते का करते जे तार संगे होली खेलत है जा तू का करो के हमने कर रहर सुखवा देला तू हवा का कइला है जा कि हम मैं तू कठवा रहर सुखा गइल हमार हमनी के का कहला है हमनी के तो जे चुपचाप बैठा रहनी जा बतियाओ बैठला में सुखाई चुपचाप बैठा रह जा कि गुपचुप लड़ात रह जा फोन पर हम देखनी ना बतियात रह जा का बतियाओत रही हम का जानतानी जा हाय देखो मैल है सुखवा पुखवा के अधा देली का हो तार भौजी ऐसे नहीं बैठा ए छोटकी हां दीदी इहे त जोगाड़ मिलल बा मारे होला ना का मारे के का हिंगा हां हां चला तो देखी जा हई होली
मोर मत तो छोड़ के अरे छोड़ दे हो छोड़ दे मार फिर एक बार ननद से फिर एक बार अब रह दीदी जल्दी निकल हमारे घर से, नहीं तो हमारे घर के यहाँ जाइन कर भैया तो तार जान मार दिहन जा। तारा मुड़िया कति हन जा हसुआ लेके हां ई देखा हो तारा मुड़िया कट जाई तारा के दुलार से पलले बनी जाता के कपार पर चढ़ जाता डुए के बेरी छत पर जे कपार पर ना चढ़ जला चला हो घर में आवत तड़न तब हम बतावत तारा के चले